सेठ, आपने क्या देखा? लिया सेठ ने सोच, तेरे सर दोष धरावेगी, विक्रम सादे भोले ने बिन खोट मराव। हाँ जी, क्या कह रहे थे महाराज? मेरी घरवाली पिंगला कह रही है हाँ। कि मेरे भाई के बारे में आप कुछ ऐसा बताओगे जिसके बताने से ये चरित्रहीन साबित हो जाएगा। महाराज देखिए, आप हमसे बड़े हैं, समझौता तो आपने भी करना पड़ेगा, लेकिन मन्ने तो इतना बेरा है, मेरा बाल मुकुंद भी जिकरा कर रहा था। के कह था? नू कह था कि मैं गड़बड़ चाल रही है महल में। अच्छा। हाँ, कोई आवे है, कोई जावे है, उनकी लड़ाई मात रही है। और महाराज, आप ये सोच ले, वैसे ये दोनों भीतर तो बड़ रहे थे। मेरा भाई गलत है या नहीं है, बता। अरे, मैं सामने से कैसा, सेठ नरम जात है मेरी, मैं कैसे देख सकता हूँ? लेकिन मुझे इतना मालूम है, अंदर कुछ घुसड़ पुसड़ हो रही थी। अरे। मतलब मेरा भाई गलत है? मैं गलत भी नहीं कह सकता और सच्चा भी नहीं कह सकता। कुछ न कुछ घुसड़ पुसड़ थी तो कुछ गलती हो रही है। आप गलती को देखिए, ऐसा बच्चा तो नहीं लगे था, पर राणी भी कम नहीं है, या भी चरित्रगार है, या भी किमे न किमे गड़बड़ करेगी। रानी, ये तेरा गवाह है, तेरे बारे में क्या कह रहा है यो? चल बैठ इधर। थम बे यार। न्यू बता, यो विक्रम गलत सै कि नहीं, हाँ या ना? सच बोल दे, सच तो तेरी। गवाह को धमका मत पीछे। आओ, इधर आओ। डराओ मत, बता। सांस ले लंबी, फिर बता। महाराज, ये बीरबानी सब न अरे तू ज्ञान मत दे। तेरा माथा फोड़ दूंगी आज। सच बोल दे। विक्रम है। हाँ। ये विक्रम इस पर्दे की आड़ में हाँ। ना जाने महाराज के के कर गया। आप इतना बताओ कि मेरा भाई गलत है? हाँ महाराज, आपका भाई गलत है, गलत है, गलत है, गलत है। तेरी के गधी खोल ली मैं। भाई भरथरी। तेरी आंखों में आंसू क्यों है भाई विक्रम? भाई, आंसू आने का कारण है। क्या कारण है? भाई, आज तेरे सारे लाड बिखर गए भाई। क्या हो गया? अरे, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे से। और भाई भरथरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे से। विक्रम, शायद तुझे पता नहीं, पिंगला रानी ने जब मेरे से शादी करी तो मैंने एक शर्त लगाई कि विक्रम को बेटे जैसा प्यार देना है, अपनी कूख से बच्चा पैदा नहीं करना। अगर पिंगला की कूख से बच्चा पैदा हो जाता तो शायद वो तुझे बेटे जैसा प्यार नहीं देती। हम सब तेरे लाड करते, सब प्यार करते। लाड? हाँ। मेरे लाड करण आले तो मर गए भाई। नहीं विक्रम, मैं जिंदा हूँ। अरे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चौगरदे फिर गए। अरे भाई, मेरे तो लाड करणिया मर गए। लेकिन मेरे विश्वास कोन्या कि पिंगला ने तेरे थप्पड़ मारे। कैसे होगा आपको विश्वास? मेरी सौगंध खा। भाई, तेरे सिर की सौगंध, पिंगला भाभी ने मेरा थप्पड़ मारा है। अच्छा रे। हाँ। तो तू देख, भरे दरबार में बुला के पिंगला रानी की रे रे माटी कर दूंगा। अगर पिंगला ने तेरे थप्पड़ मारया तो समझ ले मेरी आत्मा के थप्पड़ मारया। पिंगला रानी हाजिर हो। रानी पिंगला, मेरे भाई के थप्पड़ मारने की, मेरे भाई के मारने की तेरी हिम्मत कैसे हुई? रानी पिंगला! रानी पिंगला, मैंने तेरे नहीं मारा जो तू रोने लगी। मैं तेरे से पूछना चाहता हूँ, क्या तूने मेरे भाई के थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। हाँ महाराज, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? तेरे कपड़े अस्त व्यस्त है। हाँ। लेकिन तूने मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? बताऊं महाराज, क्यों मारा मैंने थप्पड़? हाँ। हाँ, के बताओगी भाई? बताऊं तो मैं गा। बता। पूरी सभा बैठी है, थोड़ा इशारे में बताऊंगा, समझ जाना। हाँ। अरे के शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलाड़ी देख्या। अच्छा। और रजपूतां की औरत गैला एक पाजी एक नीच करता यारी देख्या। इसके साथ, इसके साथ। रानी पिंगला। हाँ। ये मेरा भाई के कहे? महाराज। हाँ। ये क्या कह रहा है आपका भाई महाराज? मेरे भाई ने इशारे इशारे में ये बताया कि तेरे साथ उसने कुछ गलत काम देखा मेरे भाई ने। आपको लगता है महाराज कि आपकी पत्नी ऐसी है? ये झूठ नहीं बोलता। अच्छा। हाँ। आपका भाई सच कह रहा है? हाँ। तो ठीक है महाराज, अगर आपको अपने भाई पे इतना विश्वास है तो। हाँ महाराज, है मेरा यार। इब के आई सै लाइन पे महाराज, बताओ कौन है? तो फिर एक काम कर पिंगला। हाँ। उसका नाम भी बता दे, या तो वो रहेगा या हम रहेंगे। बता दूं नाम? हाँ। तो सुन महाराज, छाती पे हाथ धर ले, कान के पर्दे खोल ले। मेरा यार और कोई नहीं महाराज, आपका भाई विक्रम है महाराज। अरे? ये है मेरा यार। ओ हो हो हो। अरे डूबगी बेशरम। क्यों? विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। देवर भाभी दुनिया में लड़े पर थारी वा लड़ाई कोन्या। वाह महाराज वाह, जब आपका भाई मेरे बारे में कह रहा था तो आपको बहुत जल्दी यकीन हो गया, और अब मैं कह रही हूँ तो आपको यकीन नहीं हो रहा। रानी, तुम मजाक करो, तुम दोनों मेरे साथ नहीं मजाक करो। महाराज, महाराज, मजाक नहीं है। आप मुझे इंसाफ दीजिए, मुझे फैसला चाहिए, फैसला, नहीं तो आज यहीं मरूंगी और मेरी गैल यो मरेगा आज। फैसला कर महाराज, इंसाफ चाहिए मन्ने। हो गया, घर जाओ। ना, फैसला करो। अरे बजा के लाओ यार। भूल गए। हेलो। रानी पिंगला, तू आज रोती नहीं इस रागनी में। अच्छा। क्योंकि मैं ये कहूंगा, मेरी पिंगला रानी के पाछै रोवै, देख्या वो खप्पर भरनी। वाह महाराज वाह। ए क्यों झूठा ढोंग रचावे सै? झूठा। मेरी पिंगला रानी, ए क्यों रो रो रुदन मचावे सै? हो तेरा विक्रम सै बदमाश। अच्छा। हो तेरा विक्रम सै बदमाश। हो तेरा विक्रम सै बदमाश, यो मन्ने सतावे सै हो। पिंगला रानी, हाँ। रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, हाँ। रो रो रुदन मचावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। ओ विक्रम सै बदमाश, ओ विक्रम सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ओ पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। ये बात, बहुत अच्छे। ऐसे। मेरे भाई के ऊपर इल्जाम लगाने से पहले ये तो बता, मेरे भाई ने करा के है? करा क्या है महाराज? हाँ। बताऊं क्या किया महाराज? हाँ, बता। इसने मेरे साथ में महाराज ऐसे। भाई, ये क्या खाज हो रही सै, खाज? अच्छा। खाज नहीं महाराज, इसकी हरकत बता रही जो इसने मेरे साथ करी है। लेकिन मेरी बात सुन। हाँ। तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई कोन्या। विक्रम भाई तेरे बेटे जैसा, के तू इसकी माई कोन्या। राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही कोन्या। राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही कोन्या। ऐसे बोल बोल के, रे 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 रे। ऐसे बोल बोल के रानी, ऐसे बोल बोल के दुनिया ने हंसावे सै, बोल बोल के दुनिया ने हंसावे सै। तेरा भाई सै बदमाश। मेरा भाई ना बदमाश। तेरा भाई सै बदमाश, हमने सतावे सै हो। ए पिंगला रानी क्यों रो रो रुदन मचावे सै? पिंगला रानी क्यों रो रो रुदन मचावे सै? ओहो। राजा नहीं, तेरा पति और अपने छोटे भाई का बड़ा भाई। बाप के बराबर होने के नाते, अच्छा, मैं तेरे से माफी मांगता हूँ। नहीं महाराज, ये गलती माफी के लायक नहीं है महाराज। इसकी गलती नहीं, इसका तो गलता है, गलता महाराज। तो तू क्या चाहती है? मुझे इंसाफ चाहिए महाराज। कैसा इंसाफ? महाराज, मुझे उसकी जान चाहिए, जान। के पागलों वाली बात करे? पागलों वाली बात? एक मिनट, तू उधर जा। अरे विक्रम। भाई। इधर आ। तेरे पे कोई गलती होगी के? मेरे पे नहीं, इस पे ही हुई है गलती तो। मेरी बात सुन। हाँ। घणा ना बोला कर तू, बड़ों के ऊपर इल्जाम नहीं लगाया करते। उरे नै आ। हाँ जी। तेरी भाभी का गरम सुभाव है। अच्छा। या गरम दिमाग की है। हैं? हाँ, तू एक काम कर, तू इसके पायां में धोक मार के मैं? और गलती मान ले, ये मान जाएगी। भाई, मैं क्यों मांगू? मेरी कोई गलती नहीं। इसका गरम दिमाग है, एक बार माफी मांग के ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई। हाँ। तेरी घराली, अपनी नै आप ठंडी कर, मेरे बस की कोई। माफी मांग। माफी? मैं कह रहा हूँ। भाई, कैसे मांगू माफी? मैं कह रहा हूँ। हो। ओ हो हो। भाभी। ए! ओ हो हो। Don't touch me, my तन बदन। तीनों फेसां में करंट है भाई साहब। दूर रे दूर। के कह रही है? Don't touch me, my तन बदन। तन बदन। Yes. Not compromise in सपोड़ा ही सपोड़ा। What is this? क्या है सपोड़ा? देख। तोड़ दूंगी हाथन ने। भाभी, नू बता, तने झूठ बोलते शर्म नहीं आती? झूठ? हाँ। अरे तुझे शर्म नहीं आई? तूने अपनी भाभी माँ के साथ में कैसी गंदी गंदी हरकत करी है। हेलो। पक्की गतराड़ी से यार। भाभी, एक बात तो समझ में आ गई मेरे। के? कि भाई मर्द कर जो नहीं सकता वो कर लुगाई दे, हर मिनट मिनट में हंसा, मिनट में रो लुगाई दे। हाँ, अब थोड़ी देर पहले तो रो रो के नू कह रही थी, बस रही है नू के, मैंने सच में तेरे गैल कुछ कर दिया? अच्छा? हाँ। अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, फायदे में। देख, इसका असली रूप तो यो है भाई, कित गया? अरे भाई से मेरे से बात कर। अच्छा। के ढूंढ रहा भाई ने? अरे पाप करे, हाँ। पाप करे और डरती कोन्या। पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळा करे। भाभी, सत की नैया पार तिरे, ना झूठ की गाड़ी चल्या करे। मेरे मूरख माणस अड़े बात पे, श्याणा माणस टळ्या करे। ओ मूरख माणस अड़े बात पे, श्याणा माणस टळ्या करे। मेरे भाई, ओ भाई। हाँ। मेरे भाई या भाभी मेरा झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी को झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई, मैं ना बोलूं झूठ। तेरा भाई बोले झूठ, मैं बोलूं वैसे। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। बहुत अच्छे। विक्रम। भाई। मन्ने विश्वास दिलाओ कि तू सच्चा है। भाई, आप राजा हो। अच्छा। और राजा को सारी समझ होती है कि कौन झूठा, कौन सच्चा। आपको खुद नहीं पता लग रहा भाई। मेरी कसम खा के बता के तू सच्चा है। भाई, आप मेरे भाई, मेरे बाप बराबर हो, मेरे भगवान हो। सच्चा है। मैं आपके सर की सौगंध खाता हूँ, मैं सच्चा हूँ। ताली बजानी पड़ेगी सच्चा तो भाई। रानी, तेरा भी तो मैं पति परमेश्वर हूँ। तू मेरी कसम खा के कह सकती है कि तू सच्ची और यो झूठा है? बोल। ना खा सके भाई। तेरी कसम। ओ भाई। महाराज, तेरी कसम। भाई, तू तो मरा ही मरा गो। कैसे? भाई। थारे दोनों के चक्कर में मेरा नाश हो लेगा। के? एक काम कर। हाँ भाई। ना मैं तेरा भाई, ना तेरा मैं धणी। हैं? ईब तो मैं राजा बन के फैसला तो कर सकूं। और बन ले। भाई, तेरे कने कोई सबूत हो या गवाह हो तो तू पेश कर। मैं खड़ा साहब था भाई। तेरे कने कोई सबूत तो होगा? मैं सच्चा हूँ, मेरे पास कोई वैसा सबूत वगैरह कोई नहीं। चश्मदीद गवाह? ना, मैं अकेला था। पीछे हट जा। रानी पिंगला। जी। अगर तेरे पास कोई सबूत या गवाह हो तो तू साबित कर, मेरा भाई गलत आदमी। है महाराज, मेरे साथ में उस टाइम मेरी बांदी थी, आप उससे पूछ लीजिए। बांदी हाजिर हो। आइए बांदी। आइए, आप इससे पूछिए महाराज, वो उस टाइम वहीं पे थी। ईब कहाँ तै आई है? हेलो। ईब तो पीछे से आई है महाराज। तू भी गवाही देगा के? बताइए, आपने क्या देखा? बताइए। महाराज प्रणाम। प्रणाम प्रणाम ने छोड़, आड़े नाश होने वाला है। महाराज। हाँ। आवाज कम है इसमें, दिखाओ। अरे, इतनी बहुत है तेरी। नहीं, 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 पकड़ो, पकड़ो। अब तुम इसी के लायक रह गई। महाराज। हाँ। ऐसा है। दूर रह। आप अभी ये जो आपका लाडला विक्रम है, हाँ। ये विक्रम इस पर्दे की आड़ में, हाँ। ना जाने महाराज के के कर गया। आप इतना बताओ कि मेरा भाई गलत है? हाँ महाराज, आपका भाई गलत है, गलत है, गलत है, गलत है। तेरी के गधी खोल ली मैं। जब ये ऐसा सब कुकर्म रानी के साथ कर रहा था, जब ये कितना इतराती हो, सीधा सीधा जब बोलो ये बात। महाराज देखो आपके साथ में कितना बदतमीजी तरीके से बात कर रहा है। क्या आपने इसको यही संस्कार दिए महाराज, किसी से ऐसे बदतमीज तरीके से बात करे? क्या आपके मम्मी पापा ने इसको ऐसे ही संस्कार दिए, बताइए? बस समझ गया मैं तेरी, तू जा। समझ गए महाराज? तू जा। यकीन हो गया आपको? रानी पिंगला। हाँ जी। देख, तेरी बांदी साची बोले, मेरे तो जचगी। जचगी महाराज। पर इन भाइयां के ना जची। जची थारे भाई? जची सै के? हेलो। पाछे तक सारे नाटै हैं। तो महाराज, एक काम कर। कैसे जचाऊं मैं तुझे? एक काम कर। हाँ। तू कोई मर्द गवाह दे। मर्द गवाह? हाँ। है महाराज। कौन है? लाला नगर सेठ। नगर सेठ। आइए नगर सेठ। हाजिर हो। आइए नगर सेठ, ये रहे नगर सेठ। ये लो नगर सेठ, ये ले लो, ये ले लो। बताइए नगर सेठ, आपने क्या देखा? लिया सेठ ने सोच, तेरे सर दोष धरावेगी, विक्रम सादे भोले ने बिन खोट मराव। हाँ जी, क्या कह रहे थे महाराज? मेरी घरवाली पिंगला कह रही है हाँ। कि मेरे भाई के बारे में आप कुछ ऐसा बताओगे जिसके बताने से ये चरित्रहीन साबित हो जाएगा। महाराज देखिए, आप हमसे बड़े हैं, समझौता तो आपने भी करना पड़ेगा, लेकिन मन्ने तो इतना बेरा है, मेरा बाल मुकुंद भी जिकरा कर रहा था। के कह था? नू कह था कि मैं गड़बड़ चाल रही है महल में। अच्छा। हाँ, कोई आवे है, कोई जावे है, उनकी लड़ाई माच रही है। और महाराज आप ए सोच ले, वैसे ये दोनों भीतर तो बड़ रहे थे। मेरा भाई गलत है या नहीं है, बता। अरे मैं सामने से कैसा, सेठ नरम जात है मेरी, मैं कैसे देख सकता हूँ? लेकिन मुझे इतना मालूम है अंदर कुछ घुसड़ पुसड़ हो रही थी। अरे। मतलब मेरा भाई गलत है? मैं गलत भी नहीं कह सकता और सच्चा भी नहीं कह सकता। कुछ ना कुछ घुसड़ पुसड़ थी तो कुछ गलती हो रही है। आप गलती को देखिए, ऐसा बच्चा तो नहीं लगे था, पर रानी भी कम नहीं है, या भी चरित्रगार है, या भी किमे न किमे गड़बड़ करेगी। रानी, ये तेरा गवाह है, तेरे बारे में क्या कह रहा है यो? चल बैठ इधर। थम बे यार। न्यू बता, यो विक्रम गलत सै कि नहीं, हाँ या ना? सच बोल दे, सच ना तो तेरी। गवाह को धमका मत, पीछे हो। आओ, इधर आओ। डराओ मत, बता। सांस ले लंबी, फिर बता। महाराज, ये बीरबानी सब न अरे तू ज्ञान मत दे। तेरा माथा फोड़ दूंगी आज। सच बोल दे। हाँ या ना? मैं तने मरवा दूंगा, बता रहा हूँ। नगर सेठ चिलम पी के आया है। हाँ, हाँ, हाँ। अरे, ये मेरे पर, सेठ पर दोष लगा रहा तो मैं तेरे पर दोष लगाऊं? हाँ, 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 गड़बड़ है। अरे नगर सेठ, इतनी उम्र तने सिर पे धर राखी, इतना बुजुर्ग आदमी, तने अरे मैं तने सेठ जी कहाँ से सुल्फा पिंदा देख्या? अरे तू नू बता, तने मैं कभी बीड़ी भी नहीं पीता, स्टेज के पीछे पीता हूँ। महाराज, झूठ बोल रहा है, मेरी कोई गलती नहीं। दिल पे ले गया बात। तू अपनी सेठानी की कसम खा के बता कि मेरा भाई गलत है, मुझे विश्वास हो जाएगा। मेरी सेठानी बुड्ढी की सौगंध, गड़बड़ है। हो गया ये गीत। अच्छे। हो गया, बैठो। ओ गुरुजी, ओ भाई गुरुजी। मेरे संस्कारों को लज्जित कर दिया विक्रम। भाई। क्या मैंने तुझे यही पाठ पढ़ाया? तूने तेरे गुरुओं के संस्कारों को, सारी पढ़ाई को लज्जित कर दिया। आज पूरी सभा मेरे ऊपर हंस रही है कि भरतरी ने विक्रम को क्या क्या संस्कार दिए हैं। भाई, मैं सच्चा हूँ, तने विश्वास हो गया उनकी बातां पे? अरे, ये गवाह झूठे सै के? भाई, झूठे हो सकते हैं। नहीं। पैसे में खरीदे जा सकते हैं। तू भी तो खरीद सकता था। मैं सच्चा था भाई। ना, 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 तू झूठा, तू गलत है। मुझे मेरी रानी पिंगला पे पूरा विश्वास है विक्रम। अब तू भाई कोन्या रे, चला जा मेरी आंख्यां के आगे। अरे बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या। विक्रम कर दिया मुंह काला। उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, भाभी जी करगी चाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी, भाभी जी करगी चाला। अरे कौन सी कसर रही बाकी, कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। भाई, मैं झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। झूठ के चक्कर में फंस गया मैं, विक्रम था भोला भाला। लेकिन अब सजा मौत की। रे, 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 रे। तैयार हो जा। मौत की सजा। हाँ। मेरे लिए भाई यही सजा है कि तू मेरे ऊपर विश्वास नहीं कर रहा। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। तेरा तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, ओए तिरिया के चक्कर में तू नाश करावे सै। हो रे पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। इसकी थोड़ी आज के बाद ना मैं तेरा भाई, ना तू मेरा भाई। क्यों भाई? अरे कदे अमृत समझा करता, आज जहर दिखाई दे। ओहो हो। आज तू माँ का जाया भाई कोन्या रे, मन्ने गैर दिखाई दे, गैर। मैं? हाँ। मैं गैर, मैं जहर? हाँ। हाँ, अमृत तो वा लाग रही होगी तन्ने। सै वा अमृत। एक काम कर, ओक करके पी जाऊं ने, अमर हो जाएगा तू भी। सजा मौत की मिल गई है। मिल गई। और एक हुक्म और दूंगा। के? कि जल्लाद तेरी आंखों को निकाल के लाए और एक कटोरा खून तेरा निकाल के लाए, जिसके अंदर पिंगला की पाट्योड़ी चूंदड़ी डूबेगी। भाई, तेरे सर पे कुछ काल बैठ गया। अरे, तेरे को पता नहीं कि तिरिया चलत्तर क्या होता है भाई। सुन, मैं जा रहा हूँ, मन्ने मार दे, लेकिन मैं जाता जाता एक बात कहूंगा, उसने गौर राखिए। के? याद रखना उस बात को कि आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का। रे आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तन्ने बहम लुगाई का। भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया। इज्जत कर दी ख्वार तन्ने। तेरे जल्लादों को एक काम कर फिर। हाँ। इन जल्लादों को मत सौंपे अपने हाथों ते मार मन्ने। जल्लादों को मत सौंपे तू अपने हाथों मार मन्ने। कैलाश चंद, इनकी बनाई रागनी, ताली बजाओ बे, बहुत अच्छे कवि आपके राजस्थान खेतड़ी के हैं, डाडा फतेहपुरा गांव के। कैलाश चंद समझा करता, कैलाश चंद समझा करता, गद्दी का हकदार तन्ने। अरे दीन दुनी तै खो दे ये तिरिया, होणा चाहिए विचार तन्ने। दीन दुनी तै खो दे तिरिया, होणा चाहिए विचार तन्ने। अमित चौधरी, रे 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 रे। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। ये तिरिया के चक्कर में, ये तिरिया के चक्कर में, ओए तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से। ओ, अरे पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी रो रो रुदन मचावे।